ते महाराज नमस्ते, अज्ज मीटर खिच्चियै रक्खेआ सारें। मते सारे लोक आखा दे बाड्ढी बी चला दी, ब्याहें दी लग्ग बी है ही। ते साढ़े डाक्टर पवन बसोत्रा होर आखा दे कमैंट तां निं करी सके, हाइप आह्ला बटन दबोई गेदा हा। पर अज्ज शैल ऐ, बस इ'यै नेहा साथ चाहिदा, इ'यै नेहा मीटर खिच्चियै रक्खो। प्रोग्राम अपने आप कुतै दी कुतै पुज्जी जाना, हर बंदे तोड़ी पुज्जी जानी ऐ तुं'दियां कविता, रचना, गीत जिन्ने बी हैन। और खास करियै साढ़ा ते इ'यै मुद्दा कि डोगरी सारें तक्कर पुज्जे ते मजा आई जंदा। अज्ज मेरे पिच्छे दिक्खो फोटो, और एह् कमैंट करियै दस्सेओ कि केह्ड़ी जगह ऐ और एह्दा केह् म्हत्तव ऐ। कल आह्ले च मते सारे लोकें दे कमैंट आए दे शेर बक्करी दे, राजा जम्बू लोचन दे, कि जम्मू हा पैह्ला जित्थै शेर ते बक्करी किट्ठे पानी पींदे हे, नेईं ते कुतै निं ऐसी मिसाल है ही। ते मते सारे लोकें दे कमैंट न। अज्ज में अद्धे कमैंट गै पढ़े न, क्योंकि मते सारे ज्यादा आई गेदे न अज्ज, लेकिन पढ़ने सारें दे न बारी बारी करियै, मिस कोई निं होग। थोह्ड़े कल आह्ले एपिसोड च इ'यां थोह्ड़े थोह्ड़े करी करियै पढ़दे जाना, लेकिन सारें दे कमैंट जेह्ड़े न ओह् शामिल होङन। और तुं'दा मता मता धन्नवाद, इ'यै नेहा प्यार दिंदे र'वो, मजा आई जंदा प्रोग्राम करने दा। और रातीं 9 बजे असें आई जाना तुसें तंग करन, जि'यां अज्ज आए आं। और तुसें सानूं दिक्खना, अपने कमैंट करने, विचार अपने रक्खने, बड़ा मजा आंदा फिर प्रोग्राम दा। ते हून चलचै पैह्लें साथियो, दो खबरां सनानियां न अज्ज, कोई खबर उ'ऐ लेई निं, ओह् असें बाकी खबरां प्रोग्राम च दिनें दियां चला दियां, सिर्फ दो चीजां सनानियां न। कल इक ते खबर एह् ऐ कि कल यूरो किड्स स्कूल ऐ तलाब तिल्लो, उत्थै पैह्ली बारी डोगरी एनिमेटेड पोइम्स दा विमोचन होना। जम्मू दी चिड़ी, हिना महाजन होर ते रोनित कपूर होर, एह् ऑर्गेनाइजर न, एह् ओह् प्रोग्राम करा दे न। पोस्टर तुस दिक्खी सकदे ओ स्क्रीन पर इं'दा। और जोरावर सिंह जेह्ड़े टीम जम्मू दे हैड न, ते उं'दे कन्नै एमएलए अरविंद गुप्ता, ओह् मुख्य अतिथि न दोए उत्थै। और बड़ा अच्छा प्रोग्राम होना ऐ। अगर यूरो किड्स स्कूल तलाब तिल्लो जाई सको ते डोगरी दी पैह्ली एनिमेटेड जेह्ड़ी ऐ ना, ओह् पोइम्स जेह्ड़ियां जम्मू दी चिड़ी, बच्चें आस्तै बड़ा मजेदार जे, एह् कल जरूर दिक्खेओ। और असें बी इं'दे पर कल इक प्रोग्राम तुसेंगी दसगे। और दूआ, डोगरी च रामलीला जम्मू च, ओह्दे ऑडिशन होआ दे। वरदान स्टूडियो दी बक्खी दा सानू जेह्ड़ी एह् खबर दित्ती ऐ, जनकराज खजूरिया जेह्ड़े साढ़े जम्मू दे मन्ने परमन्ने दे एक्टर न, ते कन्नै मदन रंगीला होर, उ'नें आखेआ कि 22 तरीक, 26 तरीक अप्रैल म्हीने दी बिल्लू मंदर च, इस्सै म्हीने दी 26 तरीक बिल्लू मंदर पंज तीर्थी च ऑडिशन शुरू होने न। जेह्ड़े जेह्ड़े फीमेल मेल आर्टिस्ट न, ओह् अपना ऑडिशन देई सकदे न डोगरी दी रामलीला आस्तै। एह् बी इक बड़ा अच्छा प्रयास ऐ अपनी डोगरी भाशा गी अग्गें लेइयै जाने आस्तै। जि'यां डोगरी दी एनिमेटेड पोइम्स लेआ दे न जम्मू दी चिड़ी, इ'यां गै डोगरी दी रामलीला हर घर तक्कर डोगरी पुज्जनी ऐ। रामायण गी डोगरी च अनुवाद कीते दा ऐ, रामलीला डोगरी च होए, डायलॉग जिसलै बजदे न, बड़ा मजा आंदा फिर ओह्। एह् इक परतियै शुरू होन लगा ऐ डोगरी दी रामायण, डोगरी रामलीला, ओह्दे ऑडिशन शुरू होआ दे न 26 तरीक अप्रैल म्हीने दी, इस्सै म्हीने दी। बिल्लू मंदर 11 बजे कोला शुरू होई जाने न सवेरे। ते तुसें सारें उत्थै पुज्जियै, जेह्ड़े जेह्ड़े नुहाड़े च एक्टिंग करना चांह्दे न, डोगरी दे प्रेमी जेह्ड़े, ओह् उत्थै जाई सकदे न, ऑडिशन देइयै अपना रोल जेह्ड़ा अगर लब्भै ते ओह् ओह्दे च करो, बड़ा मजेदार चीज ऐ। हून साथियो, चलने आं अग्गें। पद्म श्री मोहन सिंह सलाथिया होर जिसलै बी लिखदे न, कमाल दी चीज लिखदे न और बड़ा मजा बी आंदा। अज्ज उ'नें इक रचना अपनी भेजी दी ऐ, ओह् रचना बड़ी मैसेज देने आह्ली ऐ कि कुर्ता मुक्केआ, पजामा मुक्केआ, लुंगी मुक्की, चप्पलां मुक्कियां, सब किश मुक्केआ, हून खुश, दब्बियै ढोल बजा। कविता दा सिरलेख ऐ दब्बी ढोल बजा, पद्म श्री मोहन सिंह सलाथिया होर। एह् सुनो तुस, बड़ी मजेदार जे। कविता ऐ दब्बी ढोल बजा। मांह्, मसर ते मुंगी मुक्के। मांह्, मसर ते मुंगी मुक्के, तबर, छबी ते टुंगी मुक्के, तैह्मत, तंबी, लुंगी मुक्के, परना, पग्ग ते भुंगी मुक्के। मुक्के उन्न कपाह्, ओ लोका, मुक्के उन्न कपाह्, दब्बी ढोल बजा, ओ लोका, दब्बी ढोल बजा। ते बंद दिक्खेओ, बोटी, डाह्न ते चाखे मुक्के। बोटी, डाह्न ते चाखे मुक्के, बाग फसल ते राखे मुक्के, सोधी सगन ते ठाके मुक्के, गोरे काले लाखे मुक्के, मुक्के समझ ब्याह्, ओ लोका, मुक्के समझ ब्याह्, दब्बी ढोल बजा, ओ लोका, दब्बी ढोल बजा। ते बंद दिक्खेओ, दिल मुक्के, दिल जानी मुक्के। दिल मुक्के, दिल जानी मुक्के, खेढा दे बिच हानी मुक्के, पनेआसें पर पानी मुक्के, तारी, मछुआ, गानी मुक्के, मुक्केसर तलाऽ, ओ लोका मुक्केसर तलाऽ, दब्बी ढोल बजा, ओ लोका दब्बी ढोल बजा। ते बंद दिक्खेओ, ईन अनख दे हमदम मुक्के। ईन अनख दे हमदम मुक्के, असल असूलें दे दम मुक्के, हिरख प्यार दे मैह्रम मुक्के, मीत बछोड़ें दे गम मुक्के, मुक्के शर्म हया, ओ लोका मुक्के शर्म हया, दब्बी ढोल बजा, ओ लोका दब्बी ढोल बजा। बंद दिक्खेओ, चरखी, तंद ते तानी मुक्के। चरखी, तंद ते तानी मुक्के, बाखां, छंद, लुआनी मुक्के, चाटी, छाह्, मधानी मुक्के, चाटी, छाह्, मधानी मुक्के, चटनी, छच्छा, माह्नी मुक्के। मुक्के कुट्ट रड़ाऽ, ओ लोका मुक्के कुट्ट रड़ाऽ, दब्बी ढोल बजा, ओ लोका दब्बी ढोल बजा। ते आखरी बंद ऐ, बली गए बलिदानी मुक्के, निस्वार्थ महाज्ञानी मुक्के, बंदे असल रूहानी मुक्के, मानवता दे मानी मुक्के, मुक्के बंडी खा, ओ लोका मुक्के बंडी खा, दब्बी ढोल बजा, ओ लोका दब्बी ढोल बजा। दूआ तुसें इक होर बड़ी मजेदार चीज, अनिल शर्मा बांका होर बिश्नाह आह्ले, उ'नें लिखे दा कि अजकल कोई जागत जेह्ड़े घरा च शतानियां करने आह्ले बड्डे जेह्ड़े उसी ओह् परेशान करी ओड़दा घरा आह्लें, इक्को इक जेह्ड़ा जागत होए, ओह्दे पर उ'नें लिखे दा कि इक्को इक इ'यै स्यापा। ओह् बड़ी अच्छी तरीके कन्नै उ'नें कविता लिखी दी, सुनो तुस, बड़ी मजेदार जे, अनिल शर्मा बांका हुंदी। चलो कविता शुरू करने आं। इक्को इक्कै इ'यै स्यापा बब्बा गी ते माऊ गी। इक्को इक्कै इ'यै स्यापा बब्बा गी ते माऊ गी, मामा औतर, मासड़ औतर, औतर चाचा ताऊ बी। इक्को इक्कै इ'यै स्यापा बब्बा गी ते माऊ गी, मामा औतर, मासड़ औतर, औतर चाचा ताऊ बी। गंढे मूलें जम्मे दा ऐ, गंढे मूलें जम्मे दा ऐ, माड़ी घड़ी तरीक दा, औतरियें दा इक्कै पुत्तर, ओह् बी दंद कड़ीचदा। इक्को इक्कै इ'यै स्यापा बब्बा गी ते माऊ गी, मामा औतर, मासड़ औतर, औतर चाचा ताऊ बी। गंढे मूलें जम्मे दा ऐ, माड़ी घड़ी तरीक दा, औतरियें दा इक्कै पुत्तर, ओह् बी दंद कड़ीचदा। चापी चापी गल्लां करदा, चापी चापी गल्लां करदा, कता कलामी डांह्दा ऐ। चापी चापी गल्लां करदा, कता कलामी डांह्दा ऐ, चुल्ल कुकरू देई कसूसां। चुल्ल कुकरू देई कसूसां, चंदरा मूंह लमकांदा ऐ। रुट्टी चुल्ली फेरी खंदा, दाली मुट्ठियें मीटदा, औतरियें दा इक्कै पुत्तर, ओह् बी दंद कड़ीचदा। चापी चापी गल्लां करदा, कता कलामी डांह्दा ऐ। चुल्ल कुकरू देई कसूसां, चंदरा मूंह लमकांदा ऐ। रुट्टी चुल्ली फेरी खंदा, दाली मुट्ठियें मीटदा, औतरियें दा इक्कै पुत्तर, ओह् बी दंद कड़ीचदा। लंघदे बड़दे खुत्तां लैंदा, लंघदे बड़दे खुत्तां लैंदा, एड्डा डांह्दा सारें ने। लंघदे बड़दे खुत्तां लैंदा, एड्डा डांह्दा सारें ने। बड्डा निक्का एह् निं दिखदा, मुड़दा एह् निं मारे दे। लंघदे बड़दे खुत्तां लैंदा, एड्डा डांह्दा सारें ने। बड्डा निक्का एह् निं दिखदा, मुड़दा एह् निं मारे दे। देओ करैखी कफ्फन पौना, अग्गूं दंदियां रीकदा। देओ करैखी कफ्फन पौना, अग्गूं दंदियां रीकदा। औतरियें दा इक्कै पुत्तर, ओह् बी दंद कड़ीचदा। ना गल्ल मनदा औतर सन्ना, ना गल्ल मनदा औतर सन्ना, ना हत्थ लांदा कम्मा गी। ना गल्ल मनदा औतर सन्ना, ना हत्थ लांदा कम्मा गी, ना कुसै दी इज्जत भाखी बापू दी केह् अम्मा दी। ना गल्ल मनदा औतर सन्ना, ना हत्थ लांदा कम्मा गी, ना कुसै दी इज्जत भाखी बापू दी केह् अम्मा दी। गल्ला कत्था गाली कढदा, मोड़ो मरना चीकदा। गल्ला कत्था गाली कढदा, मोड़ो मरना चीकदा। औतरियें दा इक्कै पुत्तर, ओह् बी दंद कड़ीचदा। फिंडो फिंडी डाही रखदा, फिंडो फिंडी डाही रखदा, नेईं नचिल्ला बौंह्दा ऐ। संगे तूतन पाई फिरदा, हत्थ लांदे गै रौंह्दा ऐ। फिंडो फिंडी डाही रखदा, नेईं नचिल्ला बौंह्दा ऐ। संगे तूतन पाई फिरदा, हत्थ लांदे गै रौंह्दा ऐ। बुसकी बुसकी ढां मारदा, जिंदे कंधां लीकदा। बुसकी बुसकी ढां मारदा, जिंदे कंधां लीकदा। औतरियें दा इक्कै पुत्तर, ओह् बी दंद कड़ीचदा। मुट्ट सुरा मन मर्जी करदा, मुट्ट सुरा मन मर्जी करदा, आखू आखे लगदा ऐ। मुट्ट सुरा मन मर्जी करदा, आखू आखे लगदा ऐ। टुरदा मोआ दलांघां दिंदा, जे ठाको ते चकदा ऐ। मुट्ट सुरा मन मर्जी करदा, आखू आखे लगदा ऐ। टुरदा मोआ दलांगां दिंदा, जे ठाको ते चकदा ऐ। कदें दौड़दा चढ़ी बनेरे, टुरदा नुक्क घसीटदा, ओह् त्रियें दा इक्कै पुत्तर, ओह् बी दंद कड़ीचदा। मुट्ट सुरा मन मर्जी करदा, आखो आखे लगदा ऐ। टुरदा मोआ दलांगां दिंदा, जे ठाको ते चकदा ऐ। कदें दौड़दा चढ़ी बनेरे, टुरदा नुक्क घसीटदा, ओह् त्रियें दा इक्कै पुत्तर, ओह् बी दंद कड़ीचदा। ओह्दे बाद च किरण प्रभा हुंदी इक कविता ऐ, नमें लखारी नमीं सोच। बड़ा अच्छा लिखे दा बी, और हर चीज डुग्गर दी न्हाड़े च कवर होई दी ऐ। मजेदार कविता ऐ, सुनने आह्ली कविता किरण प्रभा हुंदी, एह् सुनो तुस। एह् बी बड़ा अच्छा लिखदियां न, शैल टकोई दी गल्ल लिखदियां न, गैहराई आह्ली। नमें लखारी नमीं सोच दा बूह्टा इक लगाया ऐ, चौनें पासें झुल्लै करदा गासै उप्पर छाया ऐ। नमें लखारी नमीं सोच दा बूह्टा इक लगाया ऐ, चौनें पासें झुल्लै करदा गासै उप्पर छाया ऐ। बना बना दी लकड़ी लेइयै इसी प्यूंदां लाइयां न। मसां मसां हुन पौंगर लेई नमियां कौंपलां आइयां न। बनै बनै दी लकड़ी लेइयै इसी प्यूंदां लाइयां न। मसां मसां हुन पौंगर लेई नमियां कौंपलां आइयां न। कलीठ, जनियाल, मानसर, नमें शैह्र ते कुतै परमंडला डाली आंदी। बड़ोई, बडोला, दिल्ली, उधमपुर, जम्मू दी इसी प्यूंद बी भांदी। कलीठ, जनियाल, मानसर, नमें शैह्र ते कुतै परमंडला डाली आंदी। बड़ोई, बडोला, दिल्ली, उधमपुर, जम्मू दी इसी प्यूंद बी भांदी। अखनूर इसदा मूल बनेआ, जम्बाल होरें प्यूंदां लाइयां न। अपने ज्ञान दी कान्नी कन्नै सब्भै इक बूह्टे पर सजाइयां न। अखनूर इसदा मूल बनेआ, जम्बाल होरें प्यूंदां लाइयां न। अपने ज्ञान दी कान्नी कन्नै सब्भै इक बूह्टे पर सजाइयां न। बड़ोई बडोले दे अम्बें लेखा एह् मनै गी मिट्ठा बना करदा। नमें शैह्र दे चौलें लेखा एह् दिल्ली जाई खुशबू खलारै करदा। बड़ोई बडोले दे अम्बें लेखा एह् मनै गी मिट्ठा बना करदा। नमें शैह्र दे चौलें लेखा एह् दिल्ली जाई खुशबू खलारै करदा। जि'यां उधमपुरा दी कलाड़ी कोई मानसर बेहियै खा करदा, कोई परमंडल दी देवका लेखा गुप्त मान बधा करदा। जि'यां उधमपुरा दी कलाड़ी कोई मानसर बेहियै खा करदा, कोई परमंडल दी देवका लेखा गुप्त मान बधा करदा। अखनूर चन्हां दा मिट्ठा पानी इस बूह्टे दी पौड़ें जा करदा। एह् बूह्टा हुन गासै छाइयै डुग्गर दा मान बधा करदा। अखनूर चन्हां दा मिट्ठा पानी इस बूह्टे दी पौड़ें जा करदा। एह् बूह्टा हुन गासै छाइयै डुग्गर दा मान बधा करदा, डुग्गर दा मान बधा करदा। जै डुग्गर, जै डुग्गरी। ओह्दे बाद साथियो, अजय चिब होर बड़े अच्छे सिंगर न, लाइट म्यूजिक ते बी गांदे न, शास्त्रीय संगीत बी गांदे न, डोगरी गीत बी बड़े अच्छे गांदे न। चन्न माड़ा चढ़ेआ इक फोक सांग जेह्ड़ा साढ़ा, ओह् उ'नें गाए दा, ओह् तुसेंगी सनान लगे आं। अजय चिब हुंदा गीत सुनो। चन्न माड़ा चढ़ेआ ऐ उप्पर बावै, चन्न माड़ा चढ़ेआ ऐ उप्पर बावै, रुआरै पारै कि'यां आवां तवी ठाठां मारै, रुआरै पारै कि'यां आवां तवी ठाठां मारै, कि'यां मिलना होग मेरी जान ओ, बड़ा गै बसोस मेरी जान ओ, कि'यां मिलना होग मेरी जान ओ, बड़ा गै बसोस मेरी जान ओ। ओह्दे बाद सूरम सिंह जसरोटिया होर, जसरोटे दे, इ'नें इक कविता असें तुसेंगी सनाई ही पैह्ले, अ'ऊं हा बतोए दा। ऐ माड़ेआ, तुगी केह् होए दा? अ'ऊं ते हा बतोए दा, पर तुगी केह् होए दा? अज्ज उ'नें दूई भेजी दी ऐ कुआं गोगू। एह् बी बड़ी मजेदार जे। एह् सुनो तुस, बड़ी इ'यां आखदे ना व्यंग, कॉमेडी, एह् हर चीज लिखदे जसरोटिया होर, और बड़े मजेदार ऐ गोगू, कुआं गोगू, एह् सुनो तुस। इक कुआं गोगू दी जिंद बड़ी मांदी ऐ, दवा दारू किश नेईं, सच्च नेईं सुनांदी ऐ। इक कुआं गोगू दी जिंद बड़ी मांदी ऐ, दवा दारू किश नेईं, सच्च नेईं सुनांदी ऐ। 12 म्हीने परैंत जदूं रुत्त डाढी औंदी ऐ, टुटदी ऐ जिंद जदूं ब्हा पूरे आह्ली गांदी ऐ। इक कुआं गोबू दी जिंद बड़ी मांदी ऐ, इक कुआं गोबू दी जिंद बड़ी मांदी ऐ, दवा दारू किश नेईं, सच्च नेईं सनांदी ऐ। भांत सभांते राग गांदा बागै जदूं रागी ऐ, हिरखै दी बजोगी मूंह् कोले देइयै गांदी ऐ। इक कुआं गोबू दी जिद्द बड़ी मांदी ऐ, दवा दारू किश नेईं, सच्च नेईं सनांदी ऐ। इक कुआं गोबू दी जिंद बड़ी मांदी ऐ, दवा दारू किश नेईं ते सच्च नेईं सनांदी ऐ। 12 म्हीने पक्खरू नित फराटी ला दे, स्हेई जना होंदा नेईं, केह् किश ओह् गा दे। दौड़ी दौड़ी उच्ची अड्डी फराटी ओह् लांदी ऐ। इक कुआं गोबू दी जिंद बड़ी मांदी ऐ, दवा दारू किश नेईं, सच्च नेईं सनांदी ऐ। कालमूंही कोयल दस्सो एह् कुत्थुआं औंदी ऐ? गूढ़ी निंदरा सुत्ते गी ल्हाई ल्हाई जगांदी ऐ। फ्ही कैंत चेता औंदा जिंदी चिट्ठी छड़ी औंदी ऐ। इक कुआं गोबू दी जिंद बड़ी मांदी ऐ, इक कुआं गोबू दी जिंद बड़ी मांदी ऐ, दवा दारू किश नेईं ते सच्च नेईं सनांदी। चढ़ै बसाख एह् कैसी फेरी लांदी ऐ, तुप्पी तुप्पी शकारियें गी बास्ते ओह् पांदी ऐ। पैह्लें इसी दागो जेह्ड़ी हर घर सुलगांदी ऐ। इक कुआं गोबू दी जिंद बड़ी मांदी ऐ, इक कुआं गोबू दी जिंद बड़ी मांदी ऐ, दवा दारू किश नेईं, सच्च नेईं सनांदी। जेठ हाड़ लग्गी सारे सौन गै सतांदी ऐ, भांत सभांते गीत मिट्ठे भैड़ी जदूं गांदी ऐ। बुझारत बुज्झो जेह्ड़ी राह् जंदें गी ओह् पांदी ऐ। इक कुआं गोबू दी जिंद बड़ी मांदी ऐ, इक कुआं गोबू दी जिंद बड़ी मांदी ऐ, दवा दारू किश नेईं, सच्च नेईं सनांदी ऐ, दवा दारू किश नेईं, सच्च नेईं सनांदी ऐ। स्याने दा गलाना तांग बजोगी तड़फांदी ऐ, साढ़े देशा बिच एह् मनुआ कुत्थुआं आंदी ऐ? दवा अज्ज तुप्पो केह्ड़ी फर्म ओह् बनांदी ऐ। इक कुआं गोबू दी जिंद बड़ी मांदी ऐ, इक कुआं गोबू दी जिंद बड़ी मांदी ऐ, दवा दारू किश नेईं, सच्च नेईं सनांदी ऐ, दवा दारू किश नेईं, सच्च नेईं सनांदी ऐ। जै डुग्गर, जै डोगरी, जै माता दी। एह् ते होई गेआ साथियो, बाकी हून चलने आं अपनी बरादरी कोल, अपने टब्बर कोल, जेह्ड़े साढ़े साथी प्रेमी सानूं आशीर्वाद बी दिंदे न, भ्राऽ बी हैन, साढ़ा साथ दिंदे न। जेह्ड़ा कविता जेह्ड़ियां होंदियां न, कोई बी रचना, उं'दे पर अपने कमेंट करदे न और ज्यादा कोला ज्यादा लाइक करदे न ते शेयर बी करदे न। और कन्नै गै एह् प्रोग्राम तुस यूट्यूब पर बी दिक्खा करो। यूट्यूब दा लिंक अस खबर दे कैप्शन च बी पा दे आं और थल्ले बी पाई ओड़ना कैप्शन बाक्स च, ओह् जरूर दिक्खेओ तुस, बड़ा मजेदार जी। यूट्यूब बी कन्नै कन्नै चलाओ, उसी बी दिक्खो। पवन शर्मा होर ने, अनिल शर्मा होर ने, बलदेव राज होर ने, शमशेर सिंह ने, ग्रां मालपुर आह्ले, और भाई वेदपाल शर्मा, बालकृष्ण, एह् सब लिखा दे न, जै डुग्गर, जै डोगरी। कल दमालिया साहब दा गीत बड़ा अच्छा हा, बाकी सारी कविता बड़ियां अच्छियां हां, और जेह्ड़ा पिच्छे फोटो ऐ, एह् शेर बक्करी दा। अनन्या शर्मा होर लिखा दियां न कि नीलम वर्मा दी कविता आधुनिक संबंधें दी पोल खोलदी ऐ और एह् कटु सत्य ऐ। और दूआ बाकी कवियें दा बी कमाल, बहुत बधिया लिखे दा, दमाल साहब दा बी गीत बड़ा बधिया। उं'दे कन्नै अनिल शर्मा, आयुर्या शर्मा, आशा शर्मा, एह् पूरा परिवार जेह्ड़ा ऐ साढ़ा प्रोग्राम दिखदा और ओह् कमेंट करा दे न कि बड़ा मजा आंदा प्रोग्राम दिक्खियै। कैप्टन मान सिंह चौहान होर लिखा दे न कि सब तो बधिया गीत लग्गेआ काका दमालिया हुंदा, बाकी सारें दी रचनाएं बड़ियां अच्छियां, नीलम हुंदी बी कविता बड़ी अच्छी। सवित्री ज्वेलर्स लिखा दे न कि बहुत बधिया प्रोग्राम ऐ। ओह्दे बाद च बिमला देवी होर लिखा दे न कि एह् शेर बक्करी पानी पिया दे न, जम्मू दी साढ़ी निशानी ऐ। डाक्टर पवन बसोत्रा होर लिखा दे न कि बटन नहीं दबोआ दा, हाइप आह्ला कोई मंगा बनी गेदा, ते कन्नै अहें कोई भजन भेजे दा, ओह् सनाओ। ते मिगी मेरे ख्याल च लब्भेआ निं, इक बारी परतियै भेजी ओड़ेओ डाक्टर साहब। अरुण शर्मा होर लिखा दे न कि पैह्ली बारी तुं'दा प्रोग्राम दिक्खेआ, बड़ा मजा आया। तुस डोगरी भाशा आस्तै बड़ा अच्छा कम्म करा दे ओ। अ'ऊं बी डोगरी दा बड़ा पराना छात्र आं और प्रोफेसर, अपने जेह्ड़े स्वर्गीय रामलाल शास्त्री होर, रामनाथ शास्त्री हुंदे कोला में पढ़े दा, उं'दे कोल में शिक्षा लेदी ऐ ते शिरोमणि पढ़ाई कीती दी उं'दे कोल, डोगरी दे पराने छात्र न। तुं'दा मता मता धन्नवाद अरुण जी कि सानूं थुआढ़ा बी आशीर्वाद लब्भा दा ऐ। पराने लोकें दा साढ़ा तुं'दा साथ चलना चाहिदा साढ़े कन्नै, तां ही कम्म साढ़ा अग्गें बधना। ओह्दे बाद च नरेश सेठी होर लिखा दे न कि सच्ची खबर दिंदे ओ तुस, तुं'दा मता मता धन्नवाद। रमन पावा होर लिखा दे न कि पैहलगाम दी श्रद्धांजलि उ'नें बरसी ही पैह्ली। ओह्दे बाद च विक्की शर्मा होर लिखा दे, जैसी करनी वैसी भरनी। एह् मेरी समझ च नहीं आया कोह्दे आस्तै लिखे दा। अजय कुमार होर लिखा दे न, शेर बक्करी पानी पिया दे न। ओह्दे बाद सूरम सिंह जसरोटिया होर लिखा दे न कि मजा आई जंदा प्रोग्राम दिखदे दिखदे ते फिर कमेंट करने दा चेता भुल्ली जंदा। एह् ब्हाना नहीं चलदा महाराज, एह् ब्हाना नहीं ऐ स्हेई। अभय खजूरिया होर लिखा दे, बचपन दी याद ताजा होई गेई गीत सुनियै। ओह्दे बाद च इक होर प्रबुल होर बी लिखा दे न कि जैसी करनी वैसी भरनी, एह् मेरी समझ च बी नहीं आया, एह् कैह्दे आस्तै लिखे दा ऐ। विजय कुमार शर्मा होर लिखा दे न कि मानसर पर भी कुछ सनाओ, मानसर पर भी ध्यान देओ, उं'दे बारे च बी दस्सेआ जा। बिल्कुल जरूर दसगे। विजय कुमार, चतुर राम, कुलभूषण चंद्र, मदन लाल शर्मा, रजौरी ख्वास आह्ले, रमन कुमार, अंजू शर्मा, सुभाष चंद्र, किरण प्रभा, बबलू मगोत्रा, शमशेर सिंह, सहदेव सलाथिया, अजय कुमार, लखविंदर जम्वाल, नीतू शर्मा, सोहन लाल, संजीव मेहरा, अजय शर्मा, तरसेम लाल, खजूरिया क्रेन सर्विस सांबा, जोगिंदर सिंह, अजीत राम, पवन खजूरिया, कृपाल सिंह ते बलवान सिंह होर लिखा दे न, "जय डुग्गर, जय डोगरी।" एह् फोटो जेह्ड़ा ऐ शेर बक्करी दा ऐ। ते बाकी प्रोग्राम तुं'दा बड़ा अच्छा लग्गेआ। डोगरी दा प्रचार प्रसार बड़े अच्छे तरीके नै करा दे ओ और एह् प्रोग्राम चलदा रौह्ना चाहिदा। पीके रैना गेई ने, सोनू सिंह राजपूत ने, अंजू शर्मा न, जावेद अहमद होर ने, ओह्दे बाद च जरनैल सिंह होर ने, बीना डोगरा होर आखदे गीत बड़ा अच्छा लग्गेआ। रामपाल होर ने, अशोक रंधावा होर ने, सुचेतगढ़ तू अशोक रंधावा होर, इं'दा कोई मुद्दा ओह् में बक्खरा डिस्कस करङ। अश्विनी चाड़क होर ने, सुभाष चंद्र होर ने, नरेश कुमार शर्मा न, नरेश पाल सिंह ने, सीमा चिब ने, एह् लिखा दे कि गर्मी बड़ी ही तां निं कमैंट करी सके। गल्ल पची निं, अजें इन्नी गर्मी है निं पेई कि गर्मी ज्यादा होऐ ते कमैंट निं आए। बाड्ढी आह्ली गल्ल मन्नी सकदा, बाड्ढियां बड़ियां लग्गी दियां, कन्नै ब्याह् दी लग्ग बी I भारी। पर चलो, कल तुसें कीता, तुं'दा मता मता धन्नवाद। बाकी सब लिखा दे, "जय डुग्गर, जय डोगरी, प्रोग्राम बड़ा अच्छा लग्गेआ।" रिंकू मल्होत्रा होर ने, शमशेर सिंह होर ने, नरेश दुबे होर ने, सोनू भट्टी होर ने, राकेश कुमार होर ने, कमल शर्मा होर ने, उज्जवल कुमार होर ने, विजय शर्मा होर बी हैन, विजय कुमार बी हैन, डिप्टी लाल होर ने, अजय होर बी हैन। एह् आखा दे न कोई रणवीर नैह्‌र चौड़ी होआ दी ऐ, एह्दे बारे च लोकें च दस्सो कोई जानकारी। में एह्दी डिटेल लेइयै ते कल बक्खरा तुसें प्रोग्राम दसगे। बाकी लिखा दे न, "प्रोग्राम बड़ा अच्छा लग्गेआ, जय डुग्गर, जय डोगरी।" संजीव शर्मा होर लिखा दे न कि बाड्ढी करा दे हे। मन्नी सकने आं महाराज, बाड्ढी करियै दिनें आनियै थक्कियै बंदा सेई जंदा, फिर हैनी दिक्खन होंदा फोन। एह् गल्ल मन्नी सकने आं। सीमा होर आखा दे गर्मी लग्गा दी, एह् निं मनोंदा। पूजा ठाकुर होर ने, संदीप खजूरिया होर ने, कुलबीर मट्टू होर ने, राजेश जसरोटिया होर, पुरुषोत्तम गोस्वामी, विशाल टकेयाल, नन्नू मन्हास होर ने, ओह्दे बाद च नरेश शर्मा होर ने, नरेंद्र शर्मा होर ने, सोमनाथ शर्मा होर ने, राजेंद्र शर्मा होर, विक्रम शर्मा, राकेश टकाइया होर लिखा दे न, "जय डुग्गर, जय डोगरी।" गीत बड़ा अच्छा लग्गेआ दमालिया साहब दा, नीलम हुंदी कविता बड़ी अच्छी ही, पूरा प्रोग्राम बड़ा अच्छा लग्गेआ। और एह् जेह्ड़ा फोटो लग्गे दा शेर बक्करी पानी पिया दी। पद्म मल्हार होर ने, साढ़े डोगरी विभाग दे असिस्टेंट प्रोफेसर जम्मू यूनिवर्सिटी, ओह् लिखा दे, "हिम्मत निं हारनी, हिम्मत जारी रक्खो, प्रोग्राम चलदे रौंह्दे न, लोक दिखदे न, कमैंट केई बारी नेईं करदे, प्रोग्राम चलदा रौंह्दा।" बिल्कुल चला दा प्रोग्राम, महाराज, तुस साढ़ा साथ देआ दे, कोई दिक्कत निं ऐ। जी एस रंधावा होर न आखा दे, "कोई नाराजगी निं ऐ महाराज, अज्ज कमैंट करी ओड़ेआ, धन्नवाद जी तुं'दा।" शिव खजूरिया होर आखा दे न कि शो जेह्ड़ा ऐ दिनों दिन अग्गें चला दा ऐ, मती सारी जनता जेह्ड़ी थुआढ़ा प्रोग्राम दिखदी ऐ, केई बारी कोई कमैंट नेईं करी सकदे, लेकिन प्रोग्राम बड़ा अच्छा ऐ। सुमित बाली होर लिखा दे न कि जब तक प्रोग्राम निं दिखचै, नींदर निं आंदी, प्रोग्राम पूरा दिक्खियै सौन्ने आं। कमैंट करदे ओ सारे, तुं'दा मता मता धन्नवाद। कल जि'यां में गल्ल कीती, कमैंट बड़े घट्ट आए, अज्ज ओह्दे कोला कोई 10 गुणा ज्यादा आई गेदे न, 12 गुणा ज्यादा आए, 13 गुणा ज्यादा आई गेदे न। तुं'दा सारें दा मता मता धन्नवाद। बस इ'यै लेआ साथ अपना दिंदे र'वो, प्यार अपना दिंदे र'वो। डोगरी भाशा दे प्रचार आस्तै अस प्रोग्राम तुं'दे आस्तै 9 बजे लेइयै हाजर होई जन्ने आं। ते हून फ्ही मिलगे तुं'दे कन्नै शनिवार, कल छुट्टी ऐ। प्रोग्राम गी तुसें पूरा दिक्खी लेआ, लाइक करेओ, शेयर करेओ और कमैंट बी जरूर करेओ। जय डुग्गर, जय डोगरी, जय माता दी। मेरे पिच्छे फोटो लग्गे दा ऐ, एह्दे बारे च डिटेल च दस्सेओ।